धरती पाणी की भर रही थी तन्नै तो, यो ही रिश्ता पाया, हैं? ताई सब भूखा घर की। एक बात बताऊं तन्नै, अगले के बेमाता नै या ए लिख राखी थी। मैं के करता, 50 रिश्ते देखे थे, कोई ढंग की छोरी मिलै ए कोनी थी। माँ, धन का के है भाई, आंगण में दिख्या रै धन तो, सुथरी सै भतेरी। यो तो बड़ा सह तीर लिया तू। उठै माणस धरती में चालती दिखै कोनी, अपणी जाण में सुथरी लियाया। कम तै कम नू तो देख लेंदा, अक आगै का आएगा ना गेली पूड़ा किमे तो हो, किमे लेण नै, देण नै, हैं? अरे बार रै, त्योहार रै, इब आगै भात रै, छुच्छक रै, बता, के करांगे? गाम में के मुंह दिखावांगे? तो एक बात बता दे नै भाई, बेचारी कर्मां में लिखवा के ए ल्या रही है, तो के करा जा? उसके बस की बात सै, अक उसके हाथ में सै किमे? तो तन्नै या ए पाई के? मैं तो न्यू कहूँ सूं, मैं नाटी थी, मैं कहा छोरे नै डोबिए ना, पर ना, गरीब घर की सै, इज्जत करेगी, भाज भाज काम करेगी, फलाणे करेगी, चाचे ताऊ सै, मामे फूफी सै। माँ। हाँ। ल्यो यो घी, उस काकी नै मंगवाया था ना, दे आओ। तेरे यो घी ए सेध गया, आपां दे आऊंगी, तन्नै दादी बणन की के जरूरत थी? दाऊ तोल्या सै के ना? हाँ माँ, सही तोल राख्या है। देखिए, कदे भर की गफ्फार तन्नै फालतू घाल दिया हो। ना माँ, फालतू क्यों घालूंगी? और ऊँ भी मेहनत लागै डांगरां का काम करण में, न्यू ए घी थोड़ी ना बणै है जो फ्री फोकट में दे दें। हाँ, तन्नै बड़े घी के कनस्तर देखे होड़े सैं। अरे, ऐ घी के कहूँ और के ना कहूँ। एक बात बताऊँ, बात सुण ले, इब आगै सी के देख, त्योहार आवैं सैं, तीज आवैंगी, अर बहुत झेल ली तू हमनै। सबका ले ले के खां, किसे के पतासे, किसे की सुआली, किसे के बिस्कुट। इब काल का सै ना, कोथली मेरे घर नै भी आणी चाहिए। तो माँ, थमनै तो बेरा ए है, भाई तो मेरे सै कोन्या, काका सै, उसनै टेम लागेगा तो वो आ जाएगा। और फिर माँ, मेरे तै कही भी कोन जा, उसनै भी सौ काम हो हैं। क्यों, तेरा काका फौज में लाग रह्या सै, अक उसनै छुट्टी कोनी मिलै? अर जब देणे हों 2 किलो पतासे, अर जब तक बणा के किसे गेल राखै ना कुणबा परिवार में, तो हेज में भाज्जे आवैं। पर तू सै कितनी चांदड़ी, उनका गेली नू राख्या करदी, तन्नै याद कौन करै गाम में? अरे उसके छोरी तो कै है, तन्नै बेरा सै, उनमें टूट रह्या है बेचारा। आठ छोरी सैं उसके, किस किस के पीलिए पुगावै और किसकी कोथली पुगावै? तै तो चुपे हो जा बस। तन्नै ए तो रांद काटी मेरे छोरे की, लग्गा बरगा छोरा था। अर किते इस भरे पूरे परिवार में ब्याह हों, आठ सात साले हों, साली हों, सासू सुसरे हों, पर ना, सुथरी सै, सुथरी सै। इतना शीशा में जड़वा ले सुथरी नै। माँ, किसी बात करो हो? अर ऊँ तो पीहर तो बुढ़ापे तक का होया करै। आपका भाई भी ना होंदा, मैं तो कदे किमे ना कहती। तन्नै तो पहले ही मेट दिया तेरा पीहर, हैं? अर मेरी होड करै के, मेरे लिए तो ईब टाल करी सै, मेरे तो भात भरगे, छुच्छा कर दिया, अर इब तो सीधे कोथली आए सै। मेरी तो सुआली बंट्या करदी पूरा गाम में। अरे 2 सेर सुआली घर में बणा के बैठ, ये ना रोले करै, 1 किलो पतासे मैं ल्या दूंगा बाजार में तड़के ब्याणी जां तू। हाँ, तै ल्या दिए 2 किलो पतासे, इसकी कोथली तू देगा, शर्म तो कोनी आंदी कहंदी आणी। तो के करां, अगली के आगै पीछै कोई सै कोनी तो। ये तन्नै तो नू सै ना, कुआं में तो मेरा छोरा काढ के झेरे में गेर दिया, हैं? के तो मेरे पे बात छोड़ दे, दाऊ मेरा भाई रिश्ता करवावै था, अच्छा बढ़िया घर था, बस थोड़ी सी छोरी सांवली ए थी, आज मालामाल हो जा और ठाडा घर भर जांदा। माँ, फिर या बात तो पहले भी बेरा था, थमनै रिश्ता करया जब, जब तो थमनै नू ना कही, अक म्हारै तो आण नै इसका भाई भी चाहिए। फिर एक तो इस चांच नै बंद कर ले, अच्छा, के पत्र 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 बोलण लाग रही सै, किमे काम की ना काज की ना, अर जबान न्यारी लड़ावै सै, तन्नै नू भी बेरा सै किसके स्यामी बोलै तू? जितना तेरे तै कह्या जा ना, उतना ही बोल, समझ गई? तू क्यों कलह कर रही है घर में? त्योहार के दिन खामखां में पड़ोसी तमाशा दिखावै। तन्नै कलह लागै सै। देख, फुल्लू का सवा बहू छोरे की, उस सोनू की, सीधे कोथली, बार त्योहार, भर भर परांत बांटै सै वा। तो मेरा जी ना करै के? माँ, के हो गया सवेरे सवेरे? तन्नै तो बस ये नहाण तै फुर्सत कोन्या। बतेरा सुथरा सा कोन्या, इतनी जरूरत बार बार में नहाण की। मैं ड्यूटी पे बिना नहाया जाऊं, के बावली बात कर रही है? मैं तो रोला सुण के उल्टा आया हूँ। बहू की कोथली आणी चाहिए इसके, नू रोला मचा रही सवेरे सवेरे, बता। बेटा, एक बात बता, देख, मन्नै भी चाह सै, सारे लाड चाह हों, अर मेरे बेटे की भी इज्जत करणी है, जुत्ती काढण आगा पाछा हांडणी होणे चाहिए, हैं? माँ, ये सब विधि के विधान सैं। उसका भाई होया, वो एक्सीडेंट में गुजर गया। पता इसमें के दोष सै इसका? अर आगल्यां नै ब्याह तो बहुत ठाडा करया था, रुक्का पाट्या था। हाँ, तेरा तो इतनी चावल ना उतरे सब है, हैं? अर तेरा तो बेरा कोनी, मेरे माथा में तो घणे कसूते चावल मंड राखे सै। भाई। लेवै सै मेर। तेरी माँ ने तो हर साल जो है ना मुआवजा चाहिए अगले ते। ये मुआवजा कौन देणी है छोड़े? सुनगी मेरी बात? माँ, इतनी गर्म ना रहा कर। या उम्र रोला करण की कोन्या। मंदिर में जा, धर्म पुण्य कर, तीर्थ यात्रा कर। अरे तू आड़े इन चुचुमणिया में लागी रह सै। अरे धर्म पुण्य तो वा करया करे, बहू ले भाई अच्छे घणे घणे सूट ल्याओ सै, सूट बांट द्यूं पड़ोसणा ने, बहू का पीहर तै फलाणी चीज आई सै, बांट द्यूं गाम में। माँ, तू कह के बिसर सै, मेरी इतनी बढ़िया तनख्वाह, बढ़िया नौकरी लाग रही, सारी तनख्वाह तेरे देण लाग रहा। खर्च जो तने करना सै बांट, तेरे तै किसे ने रोक राख्या सै? एक बात बताओ भाई, इसका मतलब तो घर में मैं न्याऊ सूं, तेरा बाप बढ़िया और तू बढ़िया। माँ, मन्ने तो जाणा ड्यूटी पर, और सवेरे सवेरे रोज की कलह अच्छा ना होंदी। अब भागवान, ला मेरे कपड़े धर दे। तू लाड कर ले, धर ले उसने सिर पे। हांडी जा नाचदा, छोरे गेल इसा काम हो रहा सै, जणु 10 जन्म रांडा रह उड़ा सै, और इब लुगाई मिली सै। एक बताऊं तने? चोचले का ओड़ कोनी। घर में कलह रखेगी ने, तो किम न किम नुकसान नहीं होगा, फायदा कोनी होगा। नुकसान तो मानुस बड़ी थी ना, उस्से दिन होण लग गया था। और सब तै बड़ा नुकसान मेरे घर में या आई ना जिब होया, और इब होंदा ए चालेगा। ठीक सै, तेरी रामायण खत्म हो ली, जाए हूँ। कुआं में पड़ जा मेरी ओर तै, मन्ने ठेका सै। कुआं में पड़ जा तू, मैं क्यों पड़ जाऊं? बोल बाला रहा करे। देखूं सूं, इतना घी कितना घाल्या सै। देखे करड़ी डोली करी सै बंद, कदे खोल ना ले डाकण। ना, सै तो पूरा ही, मैं तो जाणी ठाडी भर दी, कदे बतला ली हो सै रांडी गेली। इसी ठग्गो माई बास है। ए घी दे के आऊं सूं मैं। ठीक सै माँ। ठीक सै माँ, काम कर लियो यो। किसे काम का भी न्यू लक्षण कोनी। हकीकत का काम तो ढंग तै सुथरा कर ले सै। ते क्यूकर आंगण में गंद खिंडा राख्या सै। काम कर ले तो भी न्यू सोचै, अक ले चात्तर बहू सै, किमे एक आधा गुण तो सै। बुआ। अरे सन्नी। हाँ बुआ, राम राम। हाँ, राम राम बेटा। हाँ, और ठीक ठाक है? हाँ, ठीक हूँ बुआ। अरे बेटा, मैं तो बाट देखण लाग रही थी, कती मींह की ढाल। अक देखे, मेरा भतीजा का भाई कोई सा न कोई सा आवैगा। बस बुआ, मन्ने भी टाइम कोनी मिला था, आणा तो दो दिन पहले था, पर आज टाइम मिल गया मन्ने। न्यू बता, घर में सारे ठीक ठाक सैं, तेरी माँ? हाँ, बिल्कुल। हाँ, जम्मा? जम्मा बुआ, बिल्कुल ठीक है। तन्ने याद करा करे, तू गेड़ा ही कोनी मारे। मारूंगी बेटा गेड़ा, के करूं, सोचूं तो घणी ही सूं। एक या बहू म्हारे तो इसी आ रही है, तेरी भाभी सत्यानाशण। देखिए, जिस घर में बहू हो, यो हाल पाया करे। सही कह बुआ। झाड़ू झूड़ू कित जा रही भाभी? हांडै धक्के खांदी, जा रही होगी पड़ोस में किसे के। बस लक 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 हांडण की आदत इसी गंदी तो उसने, अक किते गाबा पड़या सै, किते किम्मे। भाई, मैं तो इस बवास तै कती दुखी हो ली। के बात बुआ? अरे देख, ना तो उसने काम का लक्षण, ना उसने खाण का लक्षण, ना तड़के उठण का लक्षण, ना बैठण का लक्षण। एक आधा तो होणा चाहिए गुण। तो कोई ना बुआ, चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा। इब उम्र है उसकी भाभी की, तो थोड़ी बहुत चल गई होगी पड़ोस में। हाँ, ओड ओड बहू घर घर हांड्या करे, हैं? तू भी किसी बात करण लाग रहा सै, तेरी बहू तो आज ताईं को जा ना किते। तो बुआ, मन्ने तो राजी राजी बोले भाभी, मन्ने क्यों तू। तन्ने तो इब न्यू बेरा आंदी ए दूध का गिलास देवेगी, हैं? सांझ ने चूरमा बना के खुआ देगी, तू तो भाभी का लाडला बण रहा सै। तो एक ए दिन खातर है बुआ, मन्ने के रोज आणा। डट जाइए आज, जाइए ना, बतलावांगे रात ने बुआ भतीजा। ले बुआ, या तो कोथली ले तेरी। अच्छा। हाँ। अरे, तेरे फूफा का भी ले आ सके दे, पजामा कुर्ता। हाँ, तो तेरा सूट है और फूफा का पैंट। चलो, बढ़िया सै। और पतासे तो नहीं लिया सै? पतासे भी है और केले भी है इसमें। घेवर है? घेवर है, थोड़ी कम मिली, मैं उसका दुकान वाला थोड़ी देख भाई, लेट खोली थी उसने। मैं तो घेवर खा करूँ मलाई आला, और भाज के ना, और ल्या के दे दिए मन्ने तो। उरे तै ला दूंगा बुआ तन्ने, मोटी जलेबी आला का घेवर। हाँ, तन्ने बेरा सै न तेरी बुआ चटोरी सै। हाँ, या तो बुआ मन्ने बेरा। और म्हारे तो भाई, बस मेरी ए न्यू बाट थी, अक कोथली आओगी, इस बहू का तो कोई खील का भोरा भी ना देवा, सत्यानाश। के बात, कोई कोनी आया बुआ इब्बे, मेरे भाभी और कहते? इब के, कदे आइए ना साथ ताई, इब के आण तोड़े थे। छोड़, मन्ने के लेणा है, मैं तो लिया मेरी बुआ खातर। भाई, ऐसा भूखन नागा घर की आएगी, बस के बताऊं, कदे पीहर भी कोनी लिकड़ की जावे, हैं? अरे गैल न हो, माँ हो, बाप हो, तो कदे तो चाल जा, कति छाती पे पीपली गड़ रही सै। या तो सही कह बुआ तू। हफ्ता 10 दिन लिकड़ जा तो घर न सांस आ जा। सही कह। चलो कोई ना, आ जाओगी। एक तो नू बता, चाय पियोगा, ठंडा पियोगा, कि दूध पियोगा? मैं चाय पीऊंगा बहू। अच्छा। हाँ। ठीक सै, आजा, रसोई में बैठ के पी लिए। ठीक। ओहो, ये बात लाई राम ने भी। बिजली आले तो बिजली दें कोनी। भाई। हाँ मनिका। बैठा है। और के करूँ बे, खेत कान जाके आऊँ था। फिर नू सोचूं, मां राम जी बरसने लग गया तो मुश्किल हो जाए बीच में। ना, सही है भाई, के करेगा, ऐसा मौसम भी खराब हो गया। जद तो सवेरे सवेरे वो मारया कर गेड़ा एक आधा बार। ए, सवेरे जाया करता बेबे, आज नींद ही ना उघड़ी मेरी। नींद में जो है ना, कई बार इसी रात नींद कोनी आई, बेचैनी सी होगी और सवेरे फिर उठा नहीं गया। कोई बात ना भाई, नींद पूरी ना हो तो के काम बनेगा रे। हाँ, बता, तू के कहती? मैं तो नू कहती भाई, मेरे दो तीन सूट ल्या दे रे। हाँ, तो ल्या दूंगा। या बात कहने की के? या तेरी भाभी ने कह दे ना, मन कह दे। मेरी भाभी ने भी कह दूँ भाई, मेरी भाभी ने टेम कोनी, के करूँ, तेरे ते कहूँ। वह बात, मेरे धोरै सूट तो रहे कोन रहे, ये दो चार सूट सैं, आगे पाछे इन्हें धो ल्यूँ हूँ, पहर ल्यूँ हूँ। थारा बोझ तो नहीं बन गई सर पे? किसी बात करे है? भाई के बाहण बोझ होया करे के? भाई, वो मरया पाछे ना, मेरी तो बिरन माटी हो रही बहुत ज्यादा। बालक उन राख लिए और सासू ने पग ए ना लागण दिए। भाई, थारा आगे जाए तो बैठ गई, ना तो मैं बैठ के राजी कोनी। बावली बेबे, किसी बात करण लाग रही। वो के मर के राजी था बेचारा, लेकिन बीमारी नशा घायल कर दिया बस। भगवान ने थोड़ा ही टेम दिया उस ताईं। अरे बेबे, तू किसी बात की चिंता ना करे, इस घर में के जामोड़ी कोन तू, बाहण भाई का तो आदर हो है, और उस बात ने मैं भूलूं कोनी, चिंता ना करे। बेबे, बटेऊ ने तो ल्याऊं कित, और किसी बात की चिंता ना करे तू। तन्ने किम्मे भी चाहिए ना, तेरी भाभी ने बता दिया कर। और रहगी बात बालकां की, बालक पढ़ लिख के गाबरू हो जाएं, जब अपना आप आ जाएंगे, उनका खर्चा मैं भेज दूंगा। भाई। उन्होंने कह दिया करूंगा, भाई उनका खर्चा पुगा दे। भाई, इसे दिन की बाट देखूं, कद वो स्याणे होंगे, कद मेरी कदर होगी। बस इसे दिन के इंतजार रहोगा भाई। देखो, भगवान ने जुकर मंजूर होगा, उकर रखेगा भाई। आए, आड़े तेरी कदर कोनी? ना भाई, कदर तो है मेरी आड़े भी, फिर भी नू कहा कर भाई, थोड़ पड़ा पत्थर भी भारा हो जा है। अपना थोड़ ठिकाना होती तो सही रहती भाई। बेबे, या बात तो हम भी सोचां। हाँ, तेरी भाभी जे किमे कहंदी हो और कोई किमे कहंदा हो, तो मन्ने बता, उन्हें धमकाऊं मैं। ना भाई, भाभी तो कुछ कोनी कहती, बस वा बहू है ना, वा थोड़ी देख कर राजी कोना। बोलूं ना, जब माथा में हथौड़ी गेर ले है। और मैं तो आधी ना बोलती भी कोना, चाहे मन्ने काम हो चाहे ना हो, मैं तो खुद भी कर लूँ। ए बेबे, वा नादान सै, नई नई आई सै, उन्हें बेरा कोनी भाई कौन बड्डा छोटा, किसकी इज्जत करनी है। और फिर भी मैं तेरी भाभी ने समझा दूंगा भाई, उन्हें धमका दिए, मेरी बेबे ने कुछ नहीं कहेगी और चाहे किम्मे करो घर में। ना भाई, धमकाण का तो नाम लिए ना। और कोई बात ना, मानू हूँ, बालक बुद्धि है, कह लेगी, सुन लूंगी भाई। नू कहा कर छोरी सापड़ी सुनने की होया करे, और भाई कहने की कोई जरूरत कोन्या। भाई, मैं चाह ल्याऊँ, तेरी खातर भी ल्याऊँ के? एक कप ल्या दिए बेबे, फिर मैं खेत कान जाके आऊंगा। ठीक सै भाई, ल्याऊँ। हाँ। कई दिन में होया सै सीळा मौसम भी, ना जमा खून खा लिया बे, भुलस दिए गर्मी ने। मैं नीचे टोह आई सारे किते, उरे बैठे हो। अरे मौसम ठंडा हो रहा था, मैं थोड़ा सीळी हवा में बैठ जावां। सारा दिन ड्यूटी कर कर के भैया तो प्राइवेट नौकरी तो जमा छक लिया मैं तो। मौसम तो चाहे कितना ही सीळा हो जा, पर माँ का गुस्सा ठंडा ना होने का। अरे के हो गया, इब के बांगड़ बाज गया? बांगड़ तो के बाजे था, रोज की कलह होगी। इब वा बुआ उरे बैठी सै, ले मान ले उरे बैठी है, वा उड़े जांदी कोन्या, उसकी उसका कुणबा गेल ना बनती, फिर उसमें म्हारी के गलती सै, वा उसका छो म्हार पै तार दे है। भगवान, या तो भगवान ने कार कर दी। अरे किसे गेल भी हो सके सै, इसमें के माणस की पार बसाव सै। फिर मैं न्यू थोड़ी ने कहूँ हूँ कि यो गलत हो गया, ले उसमें किसे का बस कोन्या, पर उनकी ना बनती आपस में, ज्यांते तो वा उरे पड़ी है। इब ना तो माँ मुंह फोड़ के उसने न्यू कहती, अक ननद तू चली जा, अर ना वा मन्ने न्यू कहती, अक बेटी मन्ने तो छो आवे सै, मेरी सुन के काना पर कै टाल दिए। इब बात किम्मे होगी अर किम्मे लेके बीच में खड़ी हो जाएगी। इब मेरे ते बेरा के बोली, न्यू ओ बोली। भाई, सुन मेरी बात, मैं यो एक काम कोन्या, या थारी कुत्ता बिल्ली आली लड़ाई रोज थारे सींग फंसे। प्यार तै रहंदे क्यों ना टिक के थामे? माँ ने कहूँ वा खाणा ना सै, तन्ने कहूँ तू रोज गई है तेरी रामायण सै, ये मैं के के करूँ? मन्ने के कह दी, मैं तो अपना काम करूँ हूँ, रहूँ हूँ। फिर न्यू मेरी बताओ। बात सुन भागवान, माँ का हो रहा है बूढ़ा दिमाग, हैं? और इस उम्र का पड़ाव पे ये छोटी छोटी झिक झिक बाजी होया करे, हर घर में हो सै। घणी दिल पे ना लिया कर इन बातां ने। दिल पे क्यों ना ल्यूं, एक बात बताओ, राम नै मेरा भाई कोन छोड्या। इब मैं भी तो बाट देखूं हूँ, बार त्योहार कोई मेरा आवै, आगे बाळक होंगे तो पीलिया लेके आवै। ले, या बात तो तेरी स्याणी सै, पर जो भगवान नै मंजूर था वो हो गया। अरे वो तेरा काका रह्या सतबीर, वो भी पूरा ले जितना भी हो सो पुगावै बेचारा। अर वो भी, उसकै तो आठ छोरी सै, फेर भी इतना तेरा मान सम्मान करै सै, थोड़ी बात ना होंदी या। तो माँ के समझ में तो ना आती। माँ तो बस न्यू सोचै सै, सामण लाग गया नी, बस इसके पीहर तै कोई ना कोई आ जाओ। टेम लागेगा जब काका आ भी जाएगा। कोई बात कोनी, इतना दिल पै ना लिया कर। अर छोटी छोटी बातां तै घर में घणी बड़ी राड़ हो जाया करै। देख अड़ोसी पड़ोसी कूकर बैठे कान लाई, रोज वाड़ै कलह माचै, भूंडा लागै। माँ का गरम दिमाग सै, तू थोड़ी सीळी हो जा, किम्मे ना कहवै वो भाई सा। अर साल 6 महीने की सै, फेर भगवान नै हो जाएगी प्यारी, सारा राजपाट तेरा ए ना सै बावली, क्यों घणी चिंता करया करै? मैं राजपाट खातर भूखी कोन्या बैठी, बस मन्नै तो न्यू हो जा, बार बार भाई का नाम लेवै, मेरै वो याद आ जाए। इतना दिल पै ना लिया कर। अर हम तन्नै तो आए नै 2 साल, 3 साल होए सै, बाबू नै 50 साल काट दिए उस गेल्लै। वो ये देख ले, सबेरा आवै सै, अर इब तो आणा ए छोड़ ग्या, उड़ै चाह दी आऊं सूं उसकी, उड़ै पी ले सै, बेचारा घर में कदे कदे बड़ै सै। तो कोई बात कोनी, अपणा घर सै, अर मौज मस्ती तै हांसदी खेलदी रह, सुथरी लागै सै मन्नै। हाँ, हाँ, हाँ। ठीक सै, देखी जाएगी। हाँ, ठंडा मौसम हो रहा, पकौड़े शकौड़े बणा ले, बढ़िया है। बुआ। हाँ। पाड़ लिया के घास? ए, लाग रही थी, घणा ही पाड़ दिया मन्नै। अच्छा। हाँ। मन्नै वे गोसे उथल दिए हैं। अच्छा। और गोबर कट्ठा कर दिया, डांगर परै नै बांध दिए। ए, ठीक हो गया, काम बन गया। हाँ। अच्छी बात है। अच्छा, सीळो सीळो बन गया है ना, तो हाँ। अच्छी बात है। या भी ठीक है बुआ। ले, मैं पाड़ दूँ घास, थम बैठ जाओ। ना, रहण दे, मैं पाड़ लूंगी। नई नई बहू है ना, ओढ़ पहर के रहवै ना, वा सुथरी लागै। के नई सूं, 3 साल तो मेरे ब्याह नै हो गए। ए, के हो गया, 3 साल ब्याह नै हो गए, मन्नै तो नई लागै तू आज भी। अच्छा, अर काम कुम करणा, पर वही बात है, तेरी सासू रही अर मैं रही, आप कर लेंगे, तू नहाई धोई, बस बैठी रहा कर। ए बुआ, मैं भी न्यू चाहूँ हूँ, माँ राजी रहवै। अर काम की तो किमे बात ए कोन्या, मन्नै मेरे घर नै खूब काम करोड़ा है, डांगरां का भी करोड़ा सै, खेतां का भी करोड़ा सै, अर घर का काम, घर का काम तो माँ कहवै है ना, मैं उस्से ढाल करूँ हूँ। ए, बस। घर नै कर लिया, बतेरा कर लिया, आड़ै ना करया कर, अपणा आप कर लेगी तेरी सासू, बतेरी तगड़ी पड़ी सै। ना, मैं के करण दूँ हूँ मेरी सासू नै काम, बस वा छोह में ना आवै, मैं तो न्यू चाहूँ वा राजी राजी रहवै। वा ना राजी तो रहवैगी, तू काम ना करै अर अपणा आप ही छोड़ दे उसका भरोसा, अपणा आप ही करेगी सारा। अर एक बात और बताऊँ, ज्यादा बोलै, सुणा दिया कर। ना बुआ, सुणा क्यूकर दूँ? वा जब बोलण लागै है, मेरा तो ऊपर का सांस ऊपर नै, नीचे का नीचे नै रह जा सै। मन्नै तो डर बहुत लागै मेरी सासू तै। न्यू दब के रहवैगी ना, तो दूणी दाब के राखैगी। मैं तन्नै कहूँ, इब बतेरे दिन हो गए तन्नै आई नै, उसका वाए बात सै, वो फिर कहवैगी तू, कहिए ना तेरी सासू आगे, कदे न कदे मेरी बुआ नै बता दी। ना बुआ, ठीक सै, छोड़ जिसी भी सै, मैं बुरा ना मानती उसकी बातां का। मैं तो न्यू कहूँ थी। हाँ। थारा के रहा, आपने सासरै बात करी थी, के कहैं वे कुणबा आळे? बेबे, वो तो नाटगे। न्यू बोले के नाम लिया करै, आड़ै आण की जरूरत कोनी। फिर तो हमने कहनी चाहिए थी न्यू के मेरे बालक तो थारे धोरै हैं, मैं ना आऊंगी तो वे क्यूकर रहवेंगे? वो न्यू बोले, हम आप राख लेंगे, उसकी दादी न्यू बोली, हम आप राख लेंगे, तन्नै कोई टेंशन कोनी, तू अपणे घर नै बैठी रह अर उड़ै ऐश कर तू। आई बुआ, या के बात हुई? आई। बता, तेरा आदमी था, ले वो ना रहा, भगवान नै ना छोड़्या, उसके बालक तो सै, तू उनकी माँ होगी। ए माँ तो सूं, जब वा सासू पग्गे लागण दे, जब तो माँ बणूं, वा माँ बण रही, मन्नै कड़ै माँ बणन देगी। अर बेबे, वाए बात सै, तन्नै भी इस तरह की बात आगी के? तेरी सासू नै तो आवै थी, तन्नै भी दूभर लागण लागी के मैं? ए बुआ, इसी बात कोन्या, हम तो न्यू चाहवां हां, तन्नै भी तेरे बालकां की याद आती होगी, है, तेरा भी जी करता होगा उनके धोरै रहण नै, तो बस न्यू सोच रहे थे, जै वे मान जा क्यूकर, तो तू भी अपणे घर में राजी रहवै। बेबे, अपणा घर छोड़ के कोई राजी कोनी, फिर के करै, मजबूरी में छोड़ना पड़ै है। अर सासू है ना मेरी, मर जाएगी ना, जब मेरा घर बसैगा, इतनै बसै कोनी। अर इतनै बालक मन्नै भी, वाए बात दुनिया कहवै, आड़ै भाभी भी कह दे हैं, अड़ोसन पड़ोसन भी कह दे हैं, अक आड़ै आके बैठगी, मेरे भी दिल पै लागै है। फिर मैं किसनै कहूँ बेबे, तन्नै भी बुरी लागण लागी, कोई बात ना। ना बुआ, माड़ा मन ना करै, मेरा वो मतलब ना था। अर तू रोवै मत ना, ठीक सै, मैं आगे तै कहण की टाल कर दूंगी। कोनी कहूँ, मैं जिक्रा ए कोनी करूँ। ना चल। कह ले, कोई बात नहीं, तू भी कह ले, सारी दुनिया कहवै, मन्नै तो तेरे ऊपर भरोसा था एक। मखा या डिम्पल कोनी कहवेगी। ए बुआ, गलती होगी मेरे तै, ले कान पकड़ू हूँ, आगे तै कोनी कहूँ। कोई बात नहीं। चल, इब माँ बाट देखती होगी, अर घर नै चालां हाँ, चाह का टेम हो रहा है, अर थमने तो बेरा है, छोह में आएगी तो किसे का काबू ना आवा वा। ए, तू ज्यादा टेंशन ना लिया कर तेरी माँ की, उसकी तो आदत लाचार है, वा सदा की इसी सै। चल, आ जा बुआ। आ जा। वो भी बारिश का मौसम हो रहा सै। हाँ चौधरी साहब, किस ढाल गेड़ा मारया? भाई, किस ढाल गेड़ा मारना था चौधरी साहब। भाई, इसके माँ बाबू तो गुजर गए डिम्पल के। हाँ, वो तो बेरा है सै जी। हाँ, तो हम भाई, जिसा भी हूँ, इब टूटे फरड़े हमने आणा पड़े है भाई, संभालनी पड़े है। आणा चाहिए जी, हम तो कहां हाँ बार बार फोन करके, भाई, संभाल्या करो थारी बेटी नै, आया करो। ये वो छोरे तै कहा था, तू जाया रे। ये मेरी सीध संग रह री चालण की। हाँ, या बात भी सही है। गोड्यां में रहण लाग लिया दर्द। तो सारी उम्र तो वाहे बात सै ने, काम करया सै तो इब गोड्यां में दर्द होगा। इब सबसे बड़ी दिक्कत तो या हो रही, औलाद कहे में कोन्या चौधरी साहब। या के कहण की बात सै, आजकल थमने बेरा है, घर घर की कहाणी हो रही है। या जमाना इसा आ गया, किसी के बस की बात कोनी रही। न्यू बताओ, आदमी करे तो करे के? इसे बात का तो रोणा है, जै गलखी में कही की मान ले, तो फिर दिक्कत कड़ै आवे, पर औलाद कहे में ना हो ना, माँ बाप की तो भाई आड़े मर जाए सै। वा तो बात ठीक सै चौधरी साहब, फिर न्यू बताओ, किस ढाल गेड़ा मारया? किस ढाल गेड़ा चौधरी साहब, मेरे धोरे तो छोरी का फोन गया था, कि मैं हमारी चौधरण गेल्या उसकी कह्या सुणी सी बण रही सै। डिम्पल ने फोन करया था? आओ, छोरे धोरे फोन गया था, वो बतावै था, बोले, बाबू नू अर नू बात सै। हाँ, बोले, भाई तू हो आए कम तै कम, बोले, तो तू हो जाएगी। इसी बात तो कोई थी भी कोनी, भाजण की जरूरत ना थी थमने। थोड़ी बहुत तो थमने बेरा है, लुगाइयां में तकरार चाल ही जा है। चौधरी साहब, तकरार चाले है, पर बात मैं जो कहना चाहूँ ना, आप उसने समझो। देखो, बिना माँ बाप की बेटी है, भाई भी नहीं इसका तो। इब इसने तो कहोगे ना, माड़ी कर दे इसने जब भी दुख आओगा। मैं सारी बात समझूँ हूँ आपकी, लेकिन के है, लुगाइयां में कोई ना कोई बात इसी होए जा सै, जिस पर रोला माचे बिना रह कोनी। जो बड्डे स्याणे आप बैठे रहे, समझाओ ना इन्हें, घर में ये चीज होणी अच्छी बात थोड़ी हो है। देख, बोड़िया तो मैं के कह सकूं बेचारी ताई। हाँ, थारी चौधरण ने तो धमका भी सकूं हूँ मैं, हैं, और कई बार धमकाई भी सै, मैं तो इस बहू के गेली ना पड़ी रहा कर। चौधरी साहब, मैं कहूँगा, तू चौधरी ने कह, तू सब ने समझा, तू बड्डा स्याणा बैठा सै, तेरे होंदे जै घर में ये बात हो, म्हारे तक ये बात पहुंचे, तो ये अच्छी बात थोड़ी है कोई। ना, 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 वो नहीं होने दें, चिंता ना करो आप, बेफिक्र रहो। हमने तो भाई थारे कहने की सीळी बाळ सै, हम तो न्यू सोचे फिर भी इसने तो बचपन में, चलो, राम ने जो दुख दे दिए, दे दिए, थारे कहने तो दिक्कत कम तै कम न्यू है ना बने। और राम वाली तो देखो राम जाने, लेकिन इब तो हम तो बेटी बनाई राखां, मैं तो खास कर थमने बताऊं ना, मनोज की तरफ से कोई शिकायत आवे, हैं? बाबू। हाँ बेटा। राम राम काका। राम राम बेटा। आ जा बेटा, बैठ। जाओ, कॉफी पियो। कॉफी ले लो। हाँ। कपाह के तो टूट गई डांडी, फिर ये इधर इधर करना है। बेटा, एक दर्जन और लिया हो बाजार में, ते ना हो रोज बैठ जा। ये लिया हो बाबू। अच्छा, मैं न्यू कहूँ था, यो चौधरी साहब न्यू उलाहना लेके आ रहे सैं। हैं? के उलाहना? तेरी माँ का उलाहना, और किसका? मेरा उलाहना? बाबू, तम भी ये के छोटी मोटी बात भाई, वा ये समझण रही, उसका समझी, मैं चाल्या कर आपस में। एक काम करो चौधरी। हाँ। हाँ जी। आया हुआ है ना, हाँ। दो डोगे चौधरी ने बैठा दे तेरी के। ए, चौधरी साहब, क्यों इसी शर्मिंदा करे? ना, छोरी वाले ये काम करया करे, हम तो तुमने बसा सके, उजाड़ थोड़ी सके हैं। भाई, म्हारी ना मानती हो, के बेरा तेरी मान जा, हैं? बस चौधरी साहब, बेरा तो तुमने अपने घर का, म्हारे तो बत्ती है। भाई, इब तो चाहे दुखी रखो और सुखी रखो, भाई, थारी है बेटा, इब तो। मेरी माँ का सुभाव शुरू ते चरचरा सै, आपने तो बेरा ही सै। हाँ। अरे मेरा बाबू ए कुकर पार गिर गया, वो 50 साल काट गया। भाई, हाँ। टाइम गेल्या बदलना जरूरी हो है बेटा, जो टाइम ते नहीं बदले ना, वो पाछे ही रह जाएगा। चाचा सत बेरा रहा। काका, राम राम। ए, राम राम, ठीक सै बेटी? हाँ, मैं तो ठीक सूं, और बताओ, घर में सब ठीक सै? सब ठीक है बेटी। तन्ने फोन करा, काका यो उलाहना लेके आया है। फोन तो मैंने न्यू करया था, माँ के तावड़ लाग रही थी, सामान लाग गया, कोई आया ना है घर पे, मैंने तो ज्यां तै फोन करया था। ओहो, यो, वो छोरे ने या बात ना बताई रे, मेरे भी दिमाग तै बात उतरी गई कती है। मैंने तो आया, मैं न्यू सोचूं था, छोरा उरे निकल गया काम धंधा करने। अब उरे के बेबे ने पकड़ाया भाई, मैं के रोज रोज छोरी का अंदाज सा लागूंगा। मतलब माँ की देख बढ़िया बात हो रही है, उन्होंने बोला, "बाबू तू जाया," तो उसकी मैं दिक्कत बन रही है, बेबे फोन आ रहा है, मैं कह रहा, "के बड्डा रोला होया?" ओ चौधरी साहब, कोई बड्डा रोला कोनी। तिवार आवे सै, बोड़िया नू सोचे थी, लेकिन मैं सासू कहण तै पहले मंगा दूं किमे, कोई बात ना है, आई करे मानी हमने। ना, वो तो चौधरी साहब जिसा भी भाई बैठे सां, इसा तो जिसा रीत उसा दुनिया की पुगावां ही है भाई। अरे काका, थोड़ा ना मेरी सासू तै मिल के फिर जाइयो, उसका छो घणा ही तेज सै। और आज सवेरे है ना घर के सारे कप फोड़ दिए, नू बोली, "मैं प्याऊंगी थमने चाय कॉफी।" ए, वा के हो गया? इसा लुगाई सै कि हिटलर सै? इसा के सौदा हो रहा है? ठीक से हिटलर। बात करो। चौधरी साहब। हिटलर तो घाट भी कोनी। किमे घणिया दाम माने सै तुम दिखा तू। या तो बताऊं चौधरी साहब, मेरी माँ के काबू आया करती। हाँ। वो इसके इसी संटी मारया करती है, कूददी हांड्या करती। और मन्ने हांसी आया करती है। फिर यो मनोज हो गया, मैं लमा इब तो पंडा छोड़ दे इसका। बोली ना, इन्हें तो मैं पसार के राखूंगी, तो बेकाबू आओगी। वो मरे पाछे इसके घोड़े आजाद हो गए। शर्म आला शर्म तै डरे, बेशर्म सोचे तेरे तै डरे क्या? हाँ, हाँ। और मेरी माँ का तो बेरा है कोनी के ऐग खाई जा सै सारा दिन। जीणा हराम कर राख्या, पड़ोसियां गेल्या रोज ऊत बजाई राखे सै। और आप चिंता ना करो, डिम्पल के कोई दिक्कत कोनी। या सासू बहू भाई कहे सुनी सारे ग्राम चल रहे हैं। ये को कह दियोगी इसी बात है। हाँ बाबू। ठीक बात सै बेटा। भाई। कोई बात ना, दिल पे ना लियो, थोड़ी मोटी नू ही ना कोई, मैंने तो कह दिया, मैं तो यही कहने लग रहा भाई, दुखी रखो, दुखी रखो थारी। बुला ल्याऊं एक बार। बुला ले ना। हाँ, बुला ले भाई। और के, दूध का दूध, पानी का पानी हो जा। अरे, कैसो हिसाब पानी बनूंगा, बड़का की भी सुन के चलना पड़ेगा। एक बात है, डिम्पल नो सूर बहुत बढ़िया है। कॉफी बनवा लो, चाय बनवा लो, सब्जी बनवा लो, मैं नू कहूँ, मन्ने तो थारी चौधरी की खिचड़ी बनाओ भी अच्छी ना लगती। नहीं, नहीं, चौधरी साहब, काम धंधे में तो सारे का निकल रही है, तो मैंने जब भी कही थी, काम में तुमने शिकायत नहीं देगी म्हारी छोरी। और भाई जी, देखो, बाकी थोड़ा सा अपने हाथ में भी हो जाए बर्ताव करना कि कोई बात नहीं, समझा दें चौधरी साहब, और आप समझा दियो। हाँ जी, बोल दो जी, मैं बात। चौधरी राम राम। हाँ, राम राम। आ गया के म्हारी मुँह कान देण? देखिए, किसी भूंडी बोले सै, के राजी खुशी फेटना है, समझाने में दो ठल्ले फोड़े हूँ मैं चौधरी तै। बेशर्मा की के शर्म करनी, बैठे जा सो खाट पर। अरे डांट ले, अरे एक बात बता, हैं? हाँ। इस कागज का कप में चाह दी है, और तू अपना अपना कप ले रही, सारे फोड़ दिए तने, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। एक कप मेरे खातर रख्या सै, मन्ने तो भाव कोनी ना मैं। और फिर यो तो इसमें भी देण जोगा कोन था, देगी कैसे ना चाह, देणी है ना थी। चौधरी कोई बात ना, हम तो फिर भी छोरी आले सां, हीणे सां, फिर भी तू क्यूकर सारी लागा सै, हीणे हीणे कोन, तम गरीब भी सो। एक दर्जन केले की फली को लेके आया ना, आ गया। चौधरी ले आया था केले, राम बांदर मिल गया, पन्नी ले गया खोस का, बता के करूँ, कड़े मरूँ मैं। हाँ, बांदरा का तो बांदरे चपटेंगे। अरे तू के बात करे है, चल रेहड़ी पै तने बड़े बड़े लंबे लंबे चितरी वाले दुआ के ले आऊंगा। हाँ, ये हुई ना बात चौधरी साहब। दिल माड़ा कोना चौधरी ने। एक बात बता, बार न त्योहार न, मन्ने तो नू सुनी थी कि चाचा मर लिया इसका, हाथ कड़ता है गयो। चौधरी भी पूरी मजाक किया है ना। चौधरी नू भूंडा भी क्यों बोले फिर, मैं तो थारे राजी खुशी का बेरा लेण आया था। अरे या बोडिया कह थी भाई कि मैं मेरी सासू ते फेट लिए कि भाई कि मैं के को गलती हो रही है चौधरी म्हारी छोरी ते। ना, ना, तेरी छोरी तो कति फुल्लां की बन रही सै। सारा काम का लक्षण सै, और सारे की इज्जत करे सै। क्या का लक्षण तो दे देंदे, अक दे दिया यो कूड़ा मारे। डांट भी ले बे, घणी सुना दी, लागी रहेगी के सारी बार। मेरी बात सुन चौधरी, सांस क्यों चढ़ा रही सै? देख नू कहा करे, फिर भी मैं तो हूँ हंस बोल के टाइम पास कर रहा हूँ। पर रही काम की बात, यो चौधरी ये कह के हट्या था भाई, बोडिया ने सारा सूर सै, चाह ते लेके पानी, रोटी टूक के तक का, या कमी नहीं ओटूंगा चौधरी ने, और चाहे कह लिए 20। ओहो, ज्ञान का तो कति ठंडा भरया सै। मेरी बात सुन, मैं तो बतेरी ज्ञान की भरी सूं। और मन्ने ज्ञान देण की जरूरत ना सै। थारे घर का दालद तो गया लिकड़, अर यो म्हारा गाड़ दिया खुट्टा। माँ, आया माणस की कदर होया करे, तू लत्ते पाड़न लाग रही। कदर ए करूं सूं, इस तो फालतू कदर के लायक ना कहिए। ना चौधरी घणी कदर करी तने, अरे यो राम देखण लाग रहा सै। अरे चौधरी की मैं धरती पां धर ले, जे या बहू तेरी गेल्या जैसी कर दे, के बनेगी तेरी गेल्या? वाह, ये तो कहूं सूं, यो राम देखण लाग रहा सै, क्यों म्हारे छोरे की भी जिंदगी खराब करी, क्यों म्हारी करी? बस ठीक सै चौधरी साहब, मैं समझ गया तेरे घर का के मामला सै, ठीक सै। के बोलूं चौधरी साहब, देख ले, मैं तो पहले बताऊं था तन्ने। ना, मैं समझ गया। कुछ कोन्या जी, मेरी माँ बस न्यूए आज सवेरे मेरी काकी के लग घुलसी रही सै, इसी कोन्या। ठीक सै, हो जाएगा आपस में। ठीक सै, चौधरी देख ले, मैं तो फिर भी तेरे आगे हाथ जोड़ूं, our new कहूँ भाई, इसने दुखी ना रखे, बिना माँ बाप की बेटी है। चाहे मेरे पाँव पकड़ ले, मैं अपने नियम ना बदलूं। डट जा कानून मंत्री, इतनी तर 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 ना बोलै। मैं फिर भी छोरी आला होके शर्म कर रहा सूं, ना तू नी, तेरे देवता भी आगे ना बोलै। अरे के हो गया, इसके माँ बाप गए सैं तो इसका चाचा बैठा है, सारा कुणबा पाछे बैठा सै, सुन्नी ना समझ लिए चौधरण। ओहो, राबड़िए, न्यू कह सै मन्ने दंदा दिखा ले, म्हारे घर ना की, अर मन्ने धमकी दे के तू। मेरी बात सुन चौधराणी, इतनी सिर चढ़ के ना बोले, अर लुगाई के इतना बोलना अच्छा ना हुंदा। आई समझ में बात? अर चौधरी तू के बैठा बैठा सुणै सै, या इतनी फालतू बोलने लाग रही, इसने डांट नहीं सकता? चौधरी साहब, मैंने पहले कोनी कही थी, अन्नी दो डोगे सेक दे इसके। हैं? अच्छा। मेरे तो बस की बात सै कोनी। बापू, तू तो डट जा कम से कम, क्यों घर में नारद नचवा दिया यो? के कहण लाग रहा सै, हैं? जूते आले गाम गए के? तुम्हारी तो सुणती ही कोनी, और के करूं मैं, कुआं में पड़ूं के? हाँ माँ, शर्म की बात सै, रिश्तेदार उलाहना ले ले आण लाग रे, डट री पर डट जा। हाँ, सही कही सै, तू तो असली गुलाम सै लुगाई का। यो बाप का गाम बन जाए, के कहेगा भला? के कहेगा? इसने कोन बेरा इसकी बेटी किसी सै? के कमी सै? मेरी बात सुण, तेरे घर तै गेर दियो, गैर चाल चलण चाल दियो, राह में खड़ी होके बतलान दियो, तो तू बात करे। अर चौधरण नू बात ना करे, स्यामी लखा के उरे न बात करे। के कमी सै छोरी में? अर साबत गाम की पंचायत कट्ठी कर लिए, पंचायत तेरे गाम में भी ना पावे इसी। कोई बात नहीं चौधरी साहब। पंचायत तो होए जाए कट्ठी, हो हाल रहा तो दिखे ही जाए। गरम ना होए, समझावां इनको। गरम के ना होए, मेरा ये बीपी हाई करवा दे हैं, और कोई बात कोन्या। तो अर के आड़े टिंडे लेण आया था? टिंडे नहीं, मेरी बात सुन, इतनी दूभर हो रही है ना, तो छोरी ने ले जाण ने भी तैयार सै। ले जा, तीन सब है, फिर ब्याह लूंगी मेरे छोरे ने, के कमी सै? ये मरोड़ सै ना तेरी, ये मरोड़ खिंडदी हांडेगी नू, अर मरोड़ का लाग्या करे करोड़। अर जिस दिन हम अपनी छोरी ने लेगे ना, नू रोवेगी, ज्यूकर कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करें, मारे बकवाद। अरे रांड रुक जा नहीं, क्यों छोरा घर उजाड़ै है तू? बसण देगी कि नहीं? यो नुए तो चाल, यो नुए तो ऐसा है, अक म्हारे घर में बेगन माचे है। माँ, तू क्यों कुणबा घाणी पुत रही? ना मालपूड़े तार की और खीर बना की वा खुआ दे। सुसराड़िया की मेरा हो सतने, माँ ना दिख दी, इतनी सूधी लुगाई सूं गाम में, और कोई कहणिया कोने, सारे न्यू हो रही फलाने की बहू इसी शरीफ सै। अर यो एक देख, धोरा बैठा सुणन लाग रहा सै, न्यू कंधा भड़का के भजा दी औरत है। माँ, तू चुप हो जा। जा तने एक लफ्ज मुंह तै काढ़्या, तो मेरा मरया मुंह देखेगी, रह लिए फेर आड़े एकली। छोरा, तू किसी बात करण लाग रहा सै? और माँ, यार रिश्तेदारियां में मेरी बेइज्जती होण लाग रही, मेरा घर पटण लाग रहा, अर तन्ने भी लच्छे बाहर लाग रहे हैं, शर्मा ले किमे। चौधरी साहब, बुरा ना मानियो और ना जिक्रा करियो घर में जाके, न्यू ही चलता रहे, मैं धमकाई दूंगा, कोई सी बात कोनी। और तू रांड खड़ी हो ले आड़े तै, क्यों नाश करण लाग रही सै? चाचा, ये छोटी छोटी बातां को ला लेने ठीक ना होंदे। इन छोटी छोटी बातां पे बसे घर उजड़ जाया करें। समझदार माणस होगी तू, ठा के डोगा आ गया, तू फोन पर बात करदा, मेरा बाबू तो बात करदा, ये तेरी बात है कि कितना बड़ा नाश हो जाएगा घर में। अरे मैं बातें करण आया हूँ बेटा, और आड़े जब मैं घर पड़वाणा होंदा ना, तो छोरी ने घालूं मैं सीधा, छोरी ने ले जा। मैं भी ये चाहूँ बेटा थारा घर बसा रह जा, पर जब थारी माँ थोड़े से ढंग के बोल बोलने सीख ले ना, तो इस घर में किमे ना होवे, इस घर में स्वर्ग आ जा। कोई ना चाचा, इब आराम करो, रोटी पानी खाओ। ठीक सै चौधरी, इसने अपनी बेटी बना के राख, तेरी सेवा करेगी। अरे भाई चौधरी साहब, मेरी भी मोटर का टेम हो रहा है, मैं भी चालूं, मन्ने भी दे इजाजत। ठीक सै, जाकर कुणबे नै राम राम तेरे नै। हाँ ठीक सै चौधरी, क्यों इतनी गरमावे सै? अरे छोरी ने बुला दे, देख बे। अच्छा। डिम्पल, ए डिम्पल, तेरा चाचा बोल रहा बेटा। हाँ काका, के कहो थे? अरे बेटी, चालूं हूँ मैं। अरे ले बेटी। क्यों खर्चा करे चौधरी साहब? के खर्चा चौधरी साहब, ये तो रीत बात सै, ये तो लाग रही हैं सारे के नाम की। ले बेटी। काका, मेरी सासू ने दे दे। ए, कोई ना बेटी, ले, तेरी सासू ने भी दे देंगे, ले। ले ले, ले ले। ले चौधरी। चौधरी। ले बेटा। ठीक। अच्छा बेटी, चालूं मैं। अरे किमे बात हो तो बता दिए बेटी फोन पर, हैं? के चालू चालू लगा राखी सै, मोटर लेकर जाएगी, जा। हाँ, जाऊँ, ले दूर का ही राह, साढ़े थारा अड्डा भी तो दूर पड़े सै। चलो, मैं आपने छोड़ आऊँ बाइक पे। छोड़ दे बेटा, एक बार जा, बूढ़ा आदमी है। अरे गाड़ी ले जाइए, तेल घलवा देगा तेरा सुसरा। इब तो आगी होगी सुवाली, 500 500 ही नोट दे गया तीनवां ने, 1500 रुपये तक लगे, वो कोन लागे। ले, ये मन्ने दे, के करेगी तू? हाँ, छाती पे धर के ले जी इन सारे ने इकट्ठे करके इतने ने। ले आ मन्ने दे, बहू पे कोन छोड़ा चवन्नी भी। और ले गया कदे। हाय, तेरा चाचा आ रहा था, गया? हाँ बुआ, बैठ जा, बैठ के बात करांगे। बैठ के इसी बात करूँ, के बात है? वो नंगड़ न्यूए चला गया? के बात बुआ, छोह में क्यों आ रही है? अरे छोह में सच्ची आऊँ, मेरी मानतान भी कोन कर गया। इसे नंगड़ पड़े के, उनके गोद में चवन्नी कोनी के कुछ भी। हे बुआ, काका ने तो बेरा भी कोन्या तू उरे थी, अर मेरे भी दिमाग तै उतर गई। ले छोह में ना आवे, वो मेरे ते मानतान करके गया था ना काका, वे रुपये भी माँ धोरै, मैं कह दूंगी थमने दे देंगे। अच्छा, तेरी मानतान मैं ले लूं, पागल हूँ के मैं? तेरे चाचा ने मैं दिखी कोन्या घर में, ओड बड़ी, हैं? अर कम तै कम तन्ने तू फोन कर ला री, तन्ने कोन बताई कती अक भाई घर ना मेरी बुआ है कि ना है। बताण तो लाग रही बुआ, मेरा तो दिमाग तै उतर गई। दिमाग तै उतरूंगी बेबे तेरा तो। क्या तेरा दिमाग मारूंगी? मैं तो बोझ सूं घर में, जै तो तेरा दिमाग तै उतर गई। ना बुआ, इसी बात थोड़ी ना सै। अर रही मानतान की बात, फेर कदे आओगा, थने डबल दिवा दूंगी। मन्ने जरूरत कोनी इसी मान की, फेर आओगा, फेर मानतान लूंगी उसकी, अपने धोरै राख लेगा, मन्ने इसी मान मुन की जरूरत कोनी। ए, सात गामां की दादी, खड़ी हो। बैठ गई गाल कै स्यामी पलंग पे। इसी बैठी सै जणू सरपंचनी सै, शर्म कोनी आंदी तने? गेट खुला पड़या सै। शर्म तो सै ए कोनी भाभी इसकै, कती माड़ी बहुत भी कोन्या। धोरै बैठ के और चबर चबर करे मेरे। अर उरे ने मुंह करे। उसके धोरै फोन करया, बुढंगड़ धोरै, अर मेरे गेली वो जूत बजा के गया, तने फाल भी कोन काढ़ी एक बार भी, हैं? उन्ने धमका कोन सकै थी? हाँ, क्या ना भाभी, अर मेरा के साला लागे सै, अब मैं उसकी सुणूंगी। सारा कसूर तेरा काढ़ै है भी, मन्ने भी कहा थी नुए, अक माँ में सारा कसूर सै। आए बुआ, मन्ने कद कही माँ? इब कहा थी, झूठी भी बोलण लागी, ये तो घणी बोलण लागी, भाभी देख ले ना। इसके चाल दिखे पां दिखे सै, मन्ने इसा ढंग लागे सै। ना माँ, तू तो न्यूए छोह में आ री है। अर के कह दी, काका ने तो किमे कही ए कोनी थारे तै, मैं उरे ही नहीं थी। ओहो, सर फुड़वा दे ईंट लेके मेरा। और के कुहावेगी? या नुए तो बुलाया था उसने भाभी इसने। अरे तने क्यां का दुख सै आड़ै, हैं? ए, तने दुखे तो कोनी, दुखे तो कोनी आड़ै। मार भाभी इसके, मार। देख के कहती? तने फोन करण तै पहले मेरे तै पूछी थी के? अक मेरे चाचा धोरै फोन करूं। इब तो वो मुर्दा छड़े में तै उठ के आ गया तेरे घर ने, हैं? और बार तिवार हो, जिब उसने रास्ता कोन पांदा इस घर का। माँ, इतनी भूंडी तो मत ना बोले। राम ने माँ बाप भी ठा लिए, अर भाई था वो भी ना छोड़ा। ये मेरा काका है, उस खातर तो न्यू मत बोले। देख के मीठी मीठी बोले। ठा लेगा तो के बिजली पड़े सै, हैं? और तन्ने भी ठा ले तो और भी बढ़िया हो जा। अरे माँ, तू है ना छोह में ना रहा कर, किमे कहेगी ना मैं वो मैं काम कर दूंगी। मन्ने तो काका तै बस न्यू कही थी, काका, अक है ना, तू आ जाइए के भाई ने भेज दिए। मन्ने सोची ले समझ गया होगा काका, सामण लाग रहा, कोथली दे के आनी है। घणी समझदार कोनी होगी सै, हैं? घणा ज्ञान कोनी बांटे सै। माँ, मन्ने शिकायत ना करी, मन्ने तो राजी खुशी बुलाया था। और वो आड़ै नुए लड़ाई करके गया सै मेरे के, उसकी हिम्मत कुकर होगी इस घर में बड़न की? मेरी इजाजत बिना चिड़िया पर नहीं मार सकती आड़ै। और वो ठा के डोगन अर आड़ै आ गया, के बोकले लाम कर दिए, के कर गया वो? आए माँ, वो ही तो आओगा, और कौन आओगा? अर ऊँ भी बेटी का तो के तो बाप आवे के भाई, भाई तो सै कोनी, काका है तो वो ही आओगा। ठीक सै, बहुत बढ़िया ज्ञान दे है, वो कोनी आवे, अरे वो आगे बड़े भी कोनी। तू न्यू काम कर, तू इस घर तै और चल दी बड़। ठीक है भाभी, इसका काम ए कोनी कुछ भी कर। चल। माँ, मैं कित जाऊंगी माँ? तैं, वो ढूंढ कुआ सै ना धोळिया, उसके मां मारिए डाक। और म्हारा भी पेंडा जागा छूट। अब अपना भतीजा ने और जिंगा ब्याह लूंगी मैं। निकल, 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 निकल। बुआ, सुन तो, सुन, निकल, निकल, निकल। मेरे तो भाई भी कोनी कुतिया। गेट बंद कर दे मोनिका। सापण सी। अच्छी घूम रही है। ओहो। इब थोड़ा सा जी में दिया। ले भाई, एक आधी बहू तो इसी खप्पर भरणी आ जा सै घर में। सत्यानाशण है। नरभाग। बस इब शांति कर ले, कटी रहन दे। और कालजा में धड़क, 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 धड़क रहा करदी सारी हाण। नरा उजाड़ करया करदी। इसी सी नरभाग आ जा, नुए होया करे। ये देख ना, उस बुढंगड़ के काम है, हैं? वो न्यू जाणे ये 500-500 रुपये दे के, अरे ना भड़ो लूंगा, ना न्यू ना बेरा, पाला भड़ोए में ना आया करे सै। हाँ, या बात सही कह भाभी। और वो 500 रुपये ने उल्टे मारे उसके माथा में बगा के, तन्ने भी रख लिए। बावली हो रही सै, एक सूट आओगा। तू भी पक्की कंजूस है। उस आले भी खोस लिए, एक तेरा ल्याऊंगी। फिर ठीक सै तो। न्यू कर। बुड्ढी ने तो कह दी, जा लिकड़ जा मेरे घर तै। मैं किसके घर ने जाऊं? मेरा तो घर ए कोन्या। रही काका की बात, उसकी भी इज्जत तार के धर दी। अर उसने कहूंगी, वो न्यारा छोह में आवैगा, वो तो पहले ही छिक्या बैठा सै घर के कलेश तै। अर वो भी रोज दुनिया तमाशा देखै है, अर दुनिया भी मन्ने ही कोसती होगी अक या निर्भाग आई सै ना, जद तै इस घर में खुंड बाज रहा है। मैं तो किसे के घर ने ना जाऊं, ना मेरी सासू के जाऊं, ना काका के। इसतै अच्छा तो कोई कुआं झेरा देख ल्यूं, बस और कुछ ना हो सकता। ए डिम्पल। काका। ये तू न्यू आड़े क्यूकर, आड़े के करे है? काका, मैं तो किमे ना करदी, तू न्यू बता, तू घर ने ना गया इब ताईं, बस में ना बैठा? ए, बस में कड़े बैठूं था, उड़े वो पार्लर का रोला हो रहा था, मैं एक बार उड़े जा आऊं, वो भी मेरा पुराना साथी सै। पर तू आड़े न्यू क्यूकर है बेटी? काका, इब तो तू मेरी सासू ने देख के आया ए सै, किसी चंडाल सै वा। अर तेरे जांदे वा बुआ आगी, उसने एक दो सिखा दी, अर उसने मेरे तो घर तै धक्के मार दिए काका। हैं? ए, उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी? काका, जिसका भाई ना हो, माँ बाप ना हो ना, जब सबकी हिम्मत हो जाया करे। अर अगली का घर सै, ना राखे तो ना भी राखे। ना, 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 न्यू ना करे मेरी माया, हम मरे कोन्या बेटी, जीवां सां इब्बे, अर उसकी इतनी हिम्मत कोन्या, अर तू इतनी डरे क्यूं सै? आज तो औरत के नाम के ना कानून ने हरेक दरवाजे खोल राखे सैं। वो तो बेटी जेल में पाँ पीटेंगे, जेल में, अर तेरे पाँ पकड़ेंगे। और बता। ना काका, इसा काम तो मन्ने कराणा ए कोन्या कि उस घर में पुलिस आवे। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, तू भी क्यूं बार बार अपणी पगड़ी उछालै सै, वा कोनी समझे काका। अर तू देख के आया सै, अर मैं तो न्यू कहूँ सूं, इब तू फेर जावेगा, वा फेर मेरे पे तो हाथ ठावे सै, मन्ने तो यो डर सै, कदे तेरे पे हाथ ठा दिया तो फेर हम कित बड़ांगे? बेटी, न्यू कहा फिर औलाद खातर माँ बाप ने के करना पड़ जा। अर भाई की औलाद अपनी औलाद तै भी फालतू है समझने वाले के लिए। तू डरे ना बेटी, मैं तेरा बाप सूं अर मैं सब किमे। चल बेटी, डरे ना, मैं देखूंगा उनने। आजा, डरे ना, चल। भाभी, किसी बन रही कॉफी? जमा बढ़िया हो रही सै। मन्ने स्वाद बना रखी सै। इसी ए पियोगे आप। और ठीक सै, ना घणी पत्ती और ना घणी चीनी। चल बेटी। ओ, ले, ये आ गया, सड़ी धोती पे एक कस है। मैं पियाऊंगा तने कॉफी, हैं? तने शर्म नहीं आंदी, बूढ़ी ढांड, या फूल जिसी छोरी तमने घर तै काढ दी। तो बोलै क्यूकर है तू बूढ़ी ढांड? तने शर्म नहीं आंदी, उल्टी लेके आ गया इसने? मेरी बात सुन, घणी तो तर तर करे ना, तेरी शर्म न्यू कर रहा हूँ, तू इस घर की छोरी है। अर मैं बताऊंगा इब तमने, अक घर तै क्यूकर काढ्या करें। आधे हक की अधिकारी सै या, आधा हिस्सा लेगी इस घर में तै। अर तम पिटोगे जेल में पाँ। आड़े किमे कोनी, उड़ै हिस्सा इसका। माँ, चाचा। चौधरी साहब, फिर? के बात है? फिर क्यूकर आणा, के हो गया? क्यूकर ठाडू बोल रहे हो, माँ? ये देख ले भाई चौधरी, तेरी घरबारण के काम। अर या तेरी बाहण खड़ी, ये छोरी के धक्के मार के घर तै काढ दी। अर या तो उड़े कुएं में पड़न जा थी, वो तो मैं राम उड़े ओम पार्लर के रोला हो रहा था कि मैं माले चाल उड़े जाके एक बार उनकै हो आऊं। चौधरी रुक एक मिनट। मोनिका। हाँ भाई। साची बता, या रांड तो बतावै कोनी, मन्ने बेरा है। तेरे पे भरोसा है मन्ने, तू न्यू बता, अब भाई या बात सही सै कि झूठ सै? जो चौधरी कह, वा बात सही भाई। सही है। और तू भी साथ दे रही इसका बीच में, हैं? तेरे तै तो ये उम्मीद ना थी बेबे, तू तो खुद ही दुखिया थी और किसी और ने भी दुखिया करे है तू। इस घर ने कोनी बसण दे। आए, भाई के घर ने जड़ तै उखाड़न लाग रही सै, हैं? कित रहेगी तू? मनोज, देख ले तेरी बुआ के काम। देख लिया बाबू, देख लिया। माँ, जिंदगी में पहली बार इसा आया होगा। पूत कपूत तो खूब सुने थे, या माता कुपात्र लिकड़ै। माँ आपके बालक का घर एक डैण बन के खाण लाग रही सै। कितनी समझा ली, समझ में नहीं आंदी इस लुगाई के, देखण अरे के। क्या का लोभ? ये प्रॉपर्टी का, दो कागज के टुकड़्यां का। ये भी ये जेल पाँ पिटवावैगा यो, केस करेगा, उड़ै थाने तहसीलां में लागेंगे। अरे इस ढूंढ में, इस किल्ला में, मेरी तनख्वाह में आधे रुपये या लेवैगी, फेर हो लिए राजी। एडी घस जाएंगी कोर्ट में, एडी, उड़ै बैठ बैठ की। चौधरी साहब, इसका कहीं ना आवे समझ में। अर रही बात इन दोनों ने, इन दोनों ने मैं कदी सजा दिवा के छोड़ूंगा, चाहे कुछ हो जाइयो। ना चौधरी साहब, हाथ जोड़ूं सूं मैं थारे आगे, मन्ने बहुत बड़ी भूल कर राखी थी, आगे तो मैं कदे भी इसी गलती ना करूं। जाण दे तिरिया चलत्तरां ने, मैं तेरे तिरिया चलत्तरां ने जाणू सूं। मन्ने अच्छी ढाल बेरा सै, तन्ने चौधरी ती सांस नी लेण दिया, सारी उम्र तन्ने इस पे पां दबवाए सै। अरे इब बिना माँ बाप की बेटी ने तू बसण नी देंदी। अरे जब माफी मांगणी है ना, तो इसते मांग, इसते। और बेबे, तू भी न्यू कर, बहुत हो ली है, चाहे उड़े तन्ने दुखी राखे और चाहे सुखी राखे, अपना बैग ठा और अपना बालकां धोरै जा। सुण गई? ना भाई, मेरे पे गलती होगी, इसी गलती मैं कदे भी कोनी करूँ पाछे। बेटी। थारी इन गलतियां में मेरा घर उजड़ गया था। जै या कुआ जोहड़ देख लेती, तो चाचा टेम पे नहीं आंदा। सारा कुणबा जेल में चाकी पीसदे पावे। इस ढूंढ में काग बोलै रे, काग बोलै रे। ना भाई, गलती होगी। डिम्पल, तू भी माफ कर दे हमें। मन्ने माफ कर दे बेटी, मेरे तो बस आंख्यां पे इसी पट्टी बंध रही थी। अर बेटी, मन्ने तो वा सारी हाण सावतरी ये बात कह्या करदी, बिना माँ बापां की, बिना भाइयां की बहू तो पुलसणी होया करे, तू घर में क्यों राख रही सै? मैं उसकी बातां में आ गई थी बेटी, मेरी बेटी के पां पकड़ ल्यूं मैं। माँ, तू नू बता, मन्ने तेरा कह्योड़ा नाट्या हो, हैं? तेरा कह्या ना, ना मानती हूँ, तेरा घर का काम ना करती हूँ, तेरी इज्जत ना करती हूँ, बस तन्ने एक या कोथली दिखै थी। माँ, 2-3 हजार रुपया के ऊपर तन्ने न्यू भी ना सोची कि तेरा घर का सत्यानाश हो जाएगा। और फिर न्यू बता माँ, बट्टा एकला लुगाई पे ना लागता, आदमी पे भी लागे है। जब म्हारा घर उजड़ जाए, तू के सोचे है? बेटा ने दोबारा ब्याह लूं? लोग 70 सवाल पूछें, अक पहलड़ी क्यों मरगी, थारे में कमी होगी। हाँ बेटी, बस माटी गेर दे। अर आगे तै मेरी लाडो ने मैं किसे ढाल की कोई दिक्कत ना दूंगी, तू मौज तै रहिए बस। देख ले, बुढ़ी होगी, धोले बाल हो गए तेरे, और तेरे में इतना ज्ञान कोनी। मेरी बेटी देख ले, सीख ले, इसते ले ले सीख किमे। स्याणा, मैं तेरी भी गुनाहगार सूं, मैं कदे भी तेरी बात ना मानी, तो तेरी बात मान लेंदी तो आज यो बखेड़ा ना होंदा। अरे ना जा, ना मानो, अक्सर की तो मानो धणी की। ठीक है। ठीक है चौधरी साहब, हम तो इसमें राजी, थारे घर बसा बसा रह जा। चौधरी साहब, थारा भी बहुत बहुत धन्यवाद। देख, आज मेरे भाग फूट जाते ना तो जै बेटी तमने ना मिले इतना में। हाँ। और फिर भी चौधरी, मैं तन्ने कहूँ, घर की छोरी ने घर की छोरी की तरह रखना चाहिए। पर या जिस तरह इस घर में बुआ हो गए और इतना हक चला रही है, इतना हक नहीं बनता। चौधरण समझ किमे तू भी। चौधरी, माफ कर दो मन्ने, गलती होगी मेरे पे। मैं अपना हक ज्यादा ही जमाऊं थी, नू कोनी बेरा था अक बहू बेटी का जरूरी हो हक जमाना। ठीक सै बुआ, भगवान ने जो तेरे गेल वा कर दी, वा कर दी। इब आड़े तू अपनी जिंदगी के जितने भी टेम बच रहा है, हंसी खुशी भगवान का, उस परमात्मा का नाम लेके काट। इस जीवन में जो तेरे गेल हो गया, कम से कम आगले जन्म में तो ना हो। बेटा, ये तिरिया चरित्र मैंने बहुत देखे, इन्हें अपने जाण दे ढूंढ में अपने में। ना बाबू, जो हो गया वो हो गया, सारे हंसी खुशी रहांगे। और जितने भी दर्शक हमने देखण लाग रहे हैं, सब तै हाथ जोड़ के यह प्रार्थना करां हां कि भाई, लोभ लालच ने त्याग दो, परमात्मा का भजन करो, परमेश्वर का ध्यान दो। कुछ ना रे, सब किमे आड़े रह जाएगा। 2 दिन का ढकोसला सै, कोई एक्सीडेंट में मरया पाओगा, किसे का हार्ट फेल हो जाएगा, किसे कोई कुआ जोहड़ में मर जाएगा। और जैसे कि हमारी आर्टिस्ट डिम्पल शर्मा ने इसमें हमने कैरेक्टर दिखाया कि कुआ जोहड़ में पड़न चाल पड़ी। आत्महत्या करने वाले का 100 जन्म तक भार नहीं उतरता, आड़े इस मृत्यु लोक में भटकता रहे। तो कभी भी जिंदगी में कोई भी ऐसी सिचुएशन आ जा, घर तै, परिवार तै, लड़ाई झगड़े सबको हो जाया करे। रात के बाद ही सवेरा होया करे भाई, रात हुई तो सवेरा भी होगा, दुख आए तो सुख भी आओगे। कभी भी ऐसा तो थॉट कभी भी माइंड में मत लेके आओ। पूरी टीम ने बहुत मेहनत करी है, सारे बहुत, हम भी भाई बड़े बड़े आर्टिस्ट सभी समझदार हैं, आप भी बहुत बुद्धिजीवी हो, ज्ञानवान हो। जैसा म्हारे में बुद्धि थी वो दिखाने का प्रयास करया। बात रही भाई, सामण का टेम सै, कोथली अपने भाई सब भाणा ने बाट हो सै अंकल जी, भाई भाई आवे, कोथली ले आवे। सही बात। किम्मे ना हो ना, पतासे बिस्कुट आ 10, कोई भूखा कोन्या, सब दो घड़ी और प्यार की भूख हो है। सब अपने भाई भाण हंसते रहो। आगे रक्षाबंधन का त्योहार आओगा और अंकल जी, राजवीर जी, बहुत अच्छे फनकार कलाकार, रेगुलर वीडियो में देखने मिले हैं, कैसा काम लगा। उसके बाद हमारे साथ नई आर्टिस्ट जुड़ी हैं, मेनका जी। मोनिका जी। हाँ। मोनिका जी। मोनिका जी। तो भाई अच्छा काम करया है, आप सपोर्ट करो या पब्लिक के भाई अर्श पे फर्श, सरफर्श से अर्श पहुंचा दिया करे, साथ दोगे तो एक दिन बहुत अच्छी कलाकार बनेंगी। ये तो भाई के बालाजी का तो ताई बाला का तो सूरज ने दीवा दिखाने वाली बात सै, क्या तारीफ करा इनकी भाई, म्हारे पास तो शब्द ही कम है। अरे भाई, हमने इस स्टोरी के माध्यम से ये समझाने की कोशिश करी है, बीरबानी भाई दो घरां की लक्ष्मी होया, बीरबानी दो घरां की बीरबानी की बानी होया करे है। देखो, बहुआं ने इतने ना सताओ जो के वो बहू मजबूर हो जाए मरण खातर। भाई, अपनी बेटियां ते लगाओ, अपनी छाती में झांक के देखो, अक जिब थारी बेटी पाल पोस के इतनी बड़ी करी है और उसके साथ यो काम हो, तो भाई मन पाप पे बात आ जाएगी। बेटियां ने और बहुआं ने अच्छी शिक्षा दो, बढ़िया संस्कार दो और अपनी बेटी बना के रखो बहुआं ने। एक छोटी सी बात और भाई, किसी बेटी के भाई भी नहीं होंदे, ये तो भगवान की लीला है। किसी का भाई हो जाए, किसी का ना हो, तो भाई परिवार तो ये है, चाचा ताऊ हो है, बुआ बाड़ान, वो 1000-1500 रुपया खर्चा करके भाई अगला कोथली बुता। अरे तो अंकल, हम हमारा चैनल ते एक मुहिम स्टार्ट करा भाई, सामण का टाइम है, हमारा नंबर पड़ा है। हाँ। और भी कमेंट पिन भी कर देंगे हम, एंड हमारा डिस्क्रिप्शन बॉक्स में भी पड़ा है। हाँ। किसी का भाण का भाई, हम तो एक रात सभी का भाई हो, लेकिन किसी का भाई नहीं है, भतीजा नहीं है, हमारे से कांटेक्ट करो, एक मैसेज कर दियो आएगा, हमारी पूरी टीम उसके घर पे आओगे, उसका कोथली या रक्षाबंधन में हम पोंचे बंधवावांगे। बहुत बढ़िया बात है। ये हम नई मुहिम स्टार्ट करा हमारा चैनल ते, और जितना भी, जिसने भी भाई भगवान संपन्न बनावे, वो भी ऐसी सपोर्ट करो। गर्मी बहुत ज्यादा है, पशु पक्षियों के लिए छात पे पानी धरो भाई, पक्षी हैं। म्हारे भी अंकल जी एक करो जुगाड़ ऊपर अपने धरो पानी का। जरूर, जरूर। अरे भाई, जो भाई ने बताया है, इस बेटे ने बताया है ना, उस बात ने मान के ना भाई, कोई भी भाण इसी नहीं रहेगी जिसका भाई नहीं हो। भाई नहीं हो। हमारी पूरी टीम उसने भाण मानने की पूरी टीम आओगी, कोथली भी देवांगे, रक्षाबंधन पोंची भी बंधवावांगे। और जिसा बनेगा, खूब मान करांगे और बेटी तै प्यार भी करांगे। और पूरी टीम से मैंने मिलवा दिया था। फिर डिम्पल शर्मा, हमारी टीम की रीढ़ की हड्डी भाई, जो शरीर में रीढ़ की हड्डी काम करे, हमारी टीम के वो है, बैकबोन है। अगर ये नहीं है तो सोच लो हमारा शूट होना इम्पॉसिबल सा लगता है हमें तो भाई। एक शूट पे नहीं थे तो हमने नू हो गया था भाई, दिन में तारे दिखने लग गए थे। उसके बाद हमारे behind the camera DOP Sanjeev Paul हैं, एडिटर चिराग जांगड़ा हैं, तो सारे के नाम की कमेंट कराया करो, कैसा कैमरा लगा आपने, कैसी एडिटिंग लगी। और फिर मामा सतबीर, यो तो भाई सतबीर भाई ने तो टाइम तो पहले बूढ़ा बना दिया। और भाई रे, आगे सामण आने लग रहा, बारिश आने लग रही, तो भाई हर एक आदमी एक पेड़ लगाने की कोशिश करो भाई। हाँ जी। अगर पेड़ रहेंगे तो हम रहांगे, ये बात मान के लो अंकल, बारिश का टाइम हो रहा, अपने पकौड़े बना लो। जय हरियाणा, जय हरियाणवी।